न कह देला हमू न गौ ना दी मनु न कह देला बा रुको जरा सबर करो कहिले जा कहि चिपकी जाउची ने कहिले ना कहि मुह मोड़ुची कहिले जा कहि चिपकी जाउची चलो इधर भाई कौन सी बात है अभी मजा आएगा ना स्कूल देबे ओ क्यों छाड़ी गई मागे छाड़ कौन छाड़े वीडियो कहीं करे जी के धरा के कौन कहियो मुना मने इरे मैं ठेंगा गई ए बहुत समय के रुको जरा सबर करो समझ रहे हो आप मनु न कह देला हमू न गौ ना दी मनु न कह देला बा ना मनु न कह देला बा चलू मु ठिया है न गईनी एते मनसो ठिया है कहीं न गले हमारे यार कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।